हाँ थूकू रउआ थूकू रउआ यही आशीर्वाद से हमरा मेहरारू के मई जून जुलाई में धक्का धोक लड़का हो गया। रे पगला तू अपना खून पसीना से लड़का पैदा करता रे ओमे हमारा आशीर्वाद कथी बा बाटे रउरे आशीर्वाद बाटे कि एके गांव में एके घर में एके गो बाप के 3 गो बेटी से बियाह भेल बा। रउरे आशीर्वाद के फल बाकी 3 गो से 3 गो फल हमरा अंगना में गिरे वाला। मुखिया जी यही फल का बहुत जोर से जरूरत बा। मुखिया जी हमरा मुंह में मोती मुखिया जी मोती मुंह में हमरा मोती मुखिया जी मोती साला मुखिया बानी के मुंह में मुतना रे। मुखिया जी हम 40 साल से कुंवार बानी कौन कोरिया को उठा लड़की हमारे बनवा दी। मुखिया जी के रौरा कौन खून खानदान में कोरिया पूछा लड़की बेटाई तो शादी करा दी। भैया कौन रौरा मौसी के बेटी उठी होगा चाहे सालियों की शादी करवा दी। रे साला इतना औकात की हमारा खानदान में शादी कर दे।